खुश देखो संगवारी हो, मैं मइके जाए खुशी ल देखो, मतलब। हाँ? ये कैसा मजाक है? 200 रुपया? ए, ले, खाना। दद्दा। तो ये देखो, मोर भाई आ चुके हे तीजा लेगे बर, है ना? अभी जस्ट आइस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो मैं इतना खुश हों काबर कि सब ला पता है मैं ह मइके जात हों तीजा मनाए बर, तीजा तिहार आहे जैसे कि, है ना। तो मैं फाइनल रेडी हो गे हों संगवारी हो। अभी मोर भाई ह पहुँचे नहीं है घर, वो अभी बलौदा बाजार में है बुआ के घर में। तो मोला कॉल करके बोलिस हे कि तैयार होके रह, बस जस्ट निकलबो, काबर कि हमन ला जाना है इतना दूर संगवारी हो, 130 किलोमीटर है यहाँ से नयापारा, ठीक है। तो हमन ला जात जात शाम के 6-7 भी बजे, काबर कि अभी दोपहर के 1 बज चुके हैं, है ना। और ये रहे मोर बैग, एक और थैला, जो ये देख सकत हो, एक और थैला बना हों मैं, काबर कि सिर्फ ट्रॉली बैग में ना मोर सामान ह नहीं है संगवारी हो। तो वीडियो में बने रहो और बहुत मजा आही आप मन ला। और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब। मिलत हों थोड़ा देर बाद संगवारी हो। संगवारी हो, तो मैं नीचे आ गे हों, तो चलो खा लेथन खाना, है ना। और अंशु से भी मिलवात हों आप मन ला। ये देखो मोर हेयर स्टाइल कैसे दिखत हे, कमेंट में बताहू। और बहुत सारा संगवारी मन जब भी एला देखथे तो कैसे बनाथस कहिके पूछथे, वीडियो बनाबे करके, तो जरूर से बनाहूँ, लेकिन अभी टाइम नहीं मिलत हे। ये देखो, गिर जाओगे, उसमें सामान है, उधर मत। आप कुछ बोलना चाहते हो संगवारी मन ला? जय जोहार कह दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। उधर देख के कैमरा में, कैमरा में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और मेरे मामी के वीडियो में लाइक, सब्सक्राइब और शेयर कर देना। तो आप मेरे लिए बहुत सारे कमेंट किए हो, इसलिए मेरे दिल से आपका बहुत बहुत धन्यवाद। Thank you. और मैं अपने, मतलब, घर, मतलब, अपने मायके जा रही हूँ, तो आपको कैसा लग रहा है? बहुत अच्छा। अच्छा लग रहा है? थोड़ा सा। तो अभी तो आप कैमरा के पीछे में अच्छा नहीं लग रहा है बोल रहे थे। मत जाओ बोल रहे थे ना। क्या करोगे जाकर वहाँ ऐसे करके? कुछ बोलो। मैं चली जाऊंगी तो आप मेरे को मिस करोगे? कितना? 1 करोड़। 1 करोड़? 1 करोड़ बार मिस करोगे। और आपकी नानी तो आ जाएगी ना? 1 करोड़ दिन बाद। आज आ जाएगी आपकी नानी। अभी? हाँ, शाम को। शाम? ठीक है, तो टाटा कही दे। टाटा। देखो, देखो। त संगवारी, कैसे लागत मैं गाँव जात हों त? हाँ? बने लागत हे। खुश देखो संगवारी हो, मैं मइके जाए खुशी ल देखो, मतलब दिल गार्डन गार्डन, मोर से ज्यादा ही खुश हे एकर स्माइल ला देखो। वाह, तो नहीं जा, यहाँ तो नहीं जाबे तुम। हैं? तो एक बार बोल के देख पगला, मैं नहीं जाहूँ। हाँ, ले ठीक है, मत जा। वैसने नहीं, प्यार से, थोड़ा प्यार से। ले चल, ठीक है, मत जा, तो शॉपिंग कराहूँ मैं, ठीक है? का शॉपिंग? जे बोलबे तेला खरीद। ओ त हम मइके जाके घलो शॉपिंग कर सकथन, ओमा का हे, पैसा भर दे शॉपिंग करे बर, नोट पैसा दे। अगर मइके में खरीदबो ओकर से डबल खरीद पाहूँ मैं। नहीं, नहीं, मोला डबल नहीं चाहिए, मोला आजादी, ओकर से ज्यादा कीमती चीज कोई नहीं। का करबे, घर में खाए, भात बासी खाए नहीं, ठीक है? जल्दी दे, जल्दी पैसा, पैसा। हाँ, 100 रुपया? हाँ? ये कैसा मजाक है? 200 रुपया? ए, ले, ले, खाना। दद्दा, बस 210 रुपया? हाँ। ये कैसे मजाक है? देखो संगवारी हो, 210 रुपया देख मोर मइके भेजत हे। अतका म का होही, अतका म कुछ नहीं होय, ये तो मोर इसने खर्चा हो जाही आधा घंटा। बस का? हाँ, चल, चल, बड़े नोट निकाल, बड़े नोट। ए मन ला दे, ये मन ला दे, ये मन ला दे, ये मन ला दे। हाँ, ये मन ला दे, गुपचुप खाए बर। बड़े नोट भी दे, हम नहीं जाना, जल्दी दे। जल्दी दे। जल्दी दे ना, दे ना। आज कल पे बताते हैं पहली वहाँ। संगवारी हो देखो, मइके में जाही, भात बासी खाही से, एकर ज्यादा का खर्चा है? कई खर्चा रथे, शॉपिंग करना रथे, कैसे से चीज दिख जाथे, तेला खरीदना रथे, तुरंते मोर पैसा दे, 5000 दे, तो वापस कर दूँ मैं, देखा तो रुको दे। नहीं धरना है का? नहीं, धरूँ, धरूँ, धरूँ। पहली देखा तो संगवारी हो कतका है तेला, ठीक है, कम होई त मैं नहीं धरूँ। हाँ, ठीक है, और ज्यादा होई त? हाँ, ज्यादा होई त धर लूँ। ए दे, अंशु भी आ गई, चलो गिनथन। अरे हो गिनत हे के रुपया हे तेला। हाँ, काबर गिनत हे? हाँ, चल, चल दे, मैं नहीं। खर्चा करहूँ, कूलर ला बंद करथन का, बहुत आवाज करथे। ए गिनत हे। अरे चुपचाप रही ना, डिस्टर्ब करथस। दे ना जी जल्दी से। जा, जा पर टाइम होवत हे। का टाइम होत हे? अभी 1 मिनट घलोक नहीं होय, टाइम होत हे। जल्दी दे, पैसा दे। घर के लक्ष्मी ला हमेशा ओकर हाथ में लक्ष्मी रखना चाहिए, ताकि ठीक है ना, दे दो ना ता। हाँ, तो दे ना ता। हाँ, दे दे रहे हो, काबर? अरे यार, दे ना यार, जल्दी से, काबर मन से करत हे, दे। अंशु, देखो, आपके मामा जी मेरे पैसा नहीं दे रहे, आपकी मम्मी को देते हैं ना पापा जी, वो देखे, ओती बर बड़ा गिने बर गे हे बे। जतना बोले ओतना हवे। हाँ। तो देखथन गिन के हवे कि नहीं तेला। तो संगवारी हो, फाइनली मोर पैसा मिल गे। जी, अपन घर के लक्ष्मी ला हमेशा लक्ष्मी धराते हुए रहना चाहिए, ताकि लक्ष्मी बढ़थे, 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 घर में बढ़थे, है ना? संगवारी हो, मैं सिर्फ नोट गिनइया हरंव। ओकरे अपने धर रहिस अलमारी में, हैं? जब तक निकल गे, अउ मैं सिर्फ गिने भर हंव। झूठ मत बोले कर, मैं ऐसे कुछ भी नहीं करों, अभी देवत हस ते मोला। लेकिन ये है ना, मैं जतना मांगे हूँ, ओकर से कम है, लेकिन संतुष्ट हूँ मैं। कम है? और ही ना, बढ़ा ले। 5000 मांगे रहूँ मैं, हाँ, ओकर से थोड़ा कम है, लेकिन चल जाही, अतना भी चल जाही। ठीक है, तो मिलथन, टाटा, टाटा कर दे, टाटा। एती देख तो जी, मोला उल्लू बनात रहिस हे एकदम, कम है कि के, लेकिन ठीक है संगवारी हो, मोर पैसा मिल गे, चलो चलथन अब मइके, गोइंग टू। अब मोर भाई आ चुके हे, वहू ला दिखात हूँ आप मन, वीडियो में बने। संगवारी हो, तो ये देखो मोर भाई आ चुके हे तीजा लेगे बर, है ना। अभी जस्ट आइस हे, सबसे पहली काकर घर गे हस? यहाँ बलौदा में? नहीं, मतलब रास्ता में आता। आता तो पहले रेशमा के यहाँ। हाँ, पहले रेशमा के यहाँ, फिर ओकर बाद बड़ी बुआ के यहाँ, फिर छोटी बुआ के यहाँ, हाँ। फिर यहाँ पे। देखे, एक के दिन में अतना कन ला पार कर दिस, मतलब। तो थकासी नहीं लगिस अतना तो दूर है तो सुबह 5:30 बजे के निकले हूँ मैं यहाँ। नहीं, तब होला अतना, मतलब, बस में आता, आता। नहीं, नहीं लगी। अरे। मैं भूल जाता हूँ। बोला ना, सब काम करना ऐसे दिमाग में सेट हो रही थी। हाँ। तो संगवारी हो, ठीक है, मिलथन थोड़ा तीजा के तिहार के मिठाई, है ना? आपका कैसा लग रहा है मिठाई? मिठाई बताओ। ये क्या है? एक नंबर कहाथे ना। टेस्ट करके देखा तो महू। संगवारी हो, तभी हमन अपन बुआ घर पहुंच चुके हन। बुआ एदे चल वो तीजा कहात हो त है, नहीं जावत हे। ए साल, ओ साल तको नहीं गे रिहिस हे, ए साल तको नहीं गे रिहिस हे। अगले साल जाबो। वहा दे। अभी आज ला देखतिस, अब हमला बस स्टेशन छोड़े ल जात हे हमर हंसू बहिनी हा, फूलमती। ठीक है? फूलमती दे हस ना। ठीक है, अहू ल तीजा चल कहात हो त यहू नहीं जाऊँ कहात हो, सारे जाए के बाद तीजा हूँ कथे। ठीक है, तो मैं तो जाए बर भैया बहुत ज्यादा ही खतरनाक वाला एक्साइटमेंट है मोला, कब पहुँचों घर, कब। ए दादी सा घलो आगे संगवारी हो, है ना? तो ते जाबे तीजा? नहीं रे बाबा, मैं बहुत घूम डरे हूँ, राखी में गे रहे हूँ, अब तीजा में नहीं जा सकूँ। चल ना वो, का होही? ते जा भैया, ते ज्यादा एक्साइटेड है। मैं तो फुल ज्यादा। तो चलो संगवारी हो, टाटा। संगवारी हो, तो हमन ह बलौदा बाजार के बस स्टैंड पहुंच चुके हन और ये देखो बस खचाखच भीड़ है बहुत ज्यादा, है ना। तो जस्ट बस अभी छूटने वाला है, छूटे नहीं है, तो आप मन ह वीडियो में बने रहो कंटिन्यू और इंटरेस्टिंग तो होही वीडियो ह। मोर बहिनी रेशमा के फोन आथे, 2 मिनट रुको। संगवारी हो, अभी 7 बज चुके हैं। अभी हमन अभी तक से रायपुर नहीं पहुंचे हन, है ना। तो सोच सकथव अभी नयापारा जाए में अभी 2 घंटा के रास्ता बाकी है। 2 घंटा मान के चल, रात के 9 बजे, 9 बजे कर, 9 से भी ज्यादा हो सकता है ना, 9:30 भी हो सकता है, जाबो, खाबो, पीबो। तो ठीक है, टाटा, मिलता है थोड़ा देर बाद रायपुर में। संगवारी हो, हमन ह रायपुर पहुंच चुके हन। अब अभी बजत हे रात के 7:45, है ना। अभी नयापारा पहुंचे में टाइम हे हमन ला। तो आज तो हालत खराब हो गया मोर पूरा, है ना, एकदम ज्यादा थकावट लगत हे। अभी रेशमा आने वाला है, जस्ट आप मन ला देखाहूँ, तो बने रहो ब्लॉग में, ठीक है, मिलता हूँ। संगवारी हो, ते देखो रेशमा भी आ गे और पुचकी भी आ गे। बेटू। ओदे चलो, अब चलते हैं बेटू, चलते हैं नानी घर, है ना? हम लोग अब चलेंगे फाइनली, है ना? जा, कहाँ जा रही बच्चा? नानी घर। देखो ना ओकर स्माइल ला। जाओ बच्चा, अपना दांत दिखा दे। लाइट, लाइट, लाइट देखा। ई, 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 जा। अब एती करी, जा। किसके पास है? मम्मी के पास। लड्डू, मेरी लड्डू, मेरी लड्डू, मेरी लड्डू। आंखों, दांतू दिखाओ, दांतू। ई, और ऊपर का, ऊपर का। अरे बाप रे, बड़े बड़े हो गए एकर दांत हा। संगवारी हो, अभी हमन अभनपुर पहुंच चुके हवन। अब थोड़ा देर बस अउ बहुत सब्र हो गए। अभी ये ठीक है, तो मिलथन थोड़ा देर बाद, घर पहुंचे के बाद। तो ये देखो, मोर भाई ह लेगे बर आए हे हमन ला बाइक में, अउ हमर बहिनी मन वहाँ तक आ गए हवे स्कूटी में। दिखत होही कि नहीं आप मन ला? तो ठीक है, तो टाटा। संगवारी हो, तो हमन फाइनली घर पहुंच चुके हन अउ सुख शांति महसूस होवत हे। तो ये दे हमर भाभी घलो आगे खुशी रा, तो अउ ज्यादा बात नहीं कर सकूं। ये दे हमर भाई पापा रत खुशी रा, है ना? ये देखो, ये दे, ये दे। तो ज्यादा बात नहीं कर सकूं, एनर्जी नहीं है बिल्कुल भी। अभी भी कुछ किस हो गया है। बाय बाय। तो वीडियो में करथों इही कर एंड। कैसे लागिस कमेंट में बताहू। अच्छा लागिस तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब। अउ संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे, टाटा।